असें डिपार्टमेंट चलाए, ठोकियै चलाए न। और जिसलै एजिटेशन करगे ना, तो ओह् बी ठोकियै करगे। तुस परवाह निं करो, में सारे कराना, सीबीआई इंक्वायरी करानी ऐ। सीबीआई पर हत्थ खड़े करोगे, सीबीआई कोल। चलो, सारे लोग, असें सारे गी जम्मू दे लोकें गी किट्ठा होना पौग। आवाज दो! चौधरी लाल सिंह! हम क्या चाहें, हम क्या चाहें? सीबीआई इंक्वायरी होनी चाहिए। इंक्वायरी, सीबीआई इंक्वायरी, जम्मू मांगे सीबीआई इंक्वायरी, आसिफा मांगे CBI inquiry. We must fight. असें यूनाइट होना, किट्ठे होना और अपने अधिकार गी पूरा करना। जेह्ड़े लोग सीबीआई मंगदे न, हत्थ खड़े करो। जि'नें सीबीआई चाहिदी, हत्थ खड़े करो। इक में सारें गी पुच्छना, केह्ड़े केह्ड़े नौजवान, जेह्ड़े लोग सीबीआई इंक्वायरी कराना चांह्दे, हत्थ खड़े करो। नहीं क्या मांगे? नहीं क्या मांगे? हत्थ खड़े करो। चौधरी क्या चाहे? सीबीआई इंक्वायरी। बिलावल क्या चाहे? सीबीआई इंक्वायरी। किरण क्या चाहे? सीबीआई इंक्वायरी। किरण क्या चाहे? सीबीआई इंक्वायरी। कठुआ क्या चाहे? सीबीआई इंक्वायरी। रायपुर क्या चाहे? सीबीआई इंक्वायरी। रायपुर क्या चाहे? सीबीआई इंक्वायरी। सांबा क्या चाहे? सीबीआई इंक्वायरी। सारा जम्मू सूबा क्या चाहे? CBI inquiry. CBI inquiry. जेह्ड़े लोग सीबीआई इंक्वायरी चांह्दे, आए ने, दोनों खड़े। भारत माता की जय। और सांचे दरबार की जय। सांचे माता की जय। वाहिगुरू जी का खालसा। क्या चाहते हैं? हमें क्या चाहिए? हम क्या चाहते हैं? डट के रहेगी, डट के रहेंगे। डट के रहेगी। CBI inquiry, CBI inquiry, CBI inquiry, CBI inquiry, CBI inquiry, CBI inquiry, Jammu दे लोकें दे उप्पर जेह्ड़ा अपमान होया ऐ, डिसरिस्पैक्ट होई ऐ, और एह् मान स्वाभिमान साढ़ा कड्ढेआ ऐ। This is the issue for we peoples. First, कि उस बच्ची दी इंक्वायरी होऐ सीबीआई, इंसाफ होई जा। सैकंड, how they dare, उं'दी औकात केह् ऐ? जेह्ड़े लोक असेंगी आखन, "You are pro rapist and pro criminal." करा के रहेंगे, करा के रहेंगे। क्या मांगे? जम्मू क्या मांगे? जम्मू क्या मांगे? होके रहेगी। होके रहेगी। तुसी क्यों? असी क्यों? असी क्यों? और डोगरे जेह्ड़े डोगरे न, ओह् केह् करनगे? यूनिटी, एकता, भाईचारा और सारी दुनिया के लिए चलनगे। और इत्थै कोई पाकिस्तान दा नारा नहीं, नहीं, नहीं लग्गन देंगे। सीबीआई दी इंक्वायरी अगर लगातार कश्मीर च होई सकदी ऐ, ते जम्मू दे अंदर एह् बी डिस्क्रिमिनेशन। सोचो यार कि डेवलपमेंट च बी पिच्छे ऐ, तरक्की च बी पिच्छे ऐ, नौकरियें च पिच्छे ऐ, बेरोजगारी च पिच्छे ऐ, हार्टिकल्चर पिच्छे ऐ, एग्रीकल्चर च पिच्छे ऐ, गलियें कूचें च बस पिच्छे ऐ, बिजली पानी च पिच्छे ऐ। ते केह् गल्ल, हून असेंगी सीबीआई च बी निं औन दिंदे, हून तुसीं साढ़े जस्टिस बी निं औन दिंदे यार, क्या बात है। दस्सो कि इं'दे इलाके दे अंदर कुसै दी हिम्मत है तिरंगा झंडा फहराने दी? और आखदे कि हिंदुस्तान दी कसम खाद्धी दी है ना, तनखाहियां लैने आस्तै, गड्डियां झूटने आस्तै, ब्लैक एंड कमांडो लैने आस्तै, किस गल्ल आस्तै? और जिस इलाके च झंडा उच्चा ऐ, उ'नें लोकें दा सिर नींदा करो उसी। How they dare? देश दे कोने कोने च लक्खां बच्चे साढ़े फौजी नौकरियां करा दे, सिपाही, फोर्स, सारी सिक्योरिटी फोर्सेस च, पैरामिलिटरी फोर्सेस, नेवी च, केह्ड़ी जगह नहीं नौकरी करा दे अस लोकें? और साढ़े आस्तै ना जेह्ड़ी रिलैक्सेशन ही कद च, छाती च, ओह् बी ना खत्म कीती जेह्ड़ी डोगरे गी नौकरी जेह्ड़ी ही, ओह् हिंदुस्तान दी आर्मी दे अंदर कंसैशन ही। गल्ल गी फॉलो करो। एह् समझदे न कि लोकें गी, जम्मू दे डोगरें दी इकानमी शैटर कीती जा, वीक कीती जा, कमजोर कीती जा, और जम्मू दे लोकें गी कमजोर कीता जा, उं'दी जिंदगी प्रॉस्परस नहीं होनी चाहिदी, जलील नौकरी होनी चाहिदी। गल्ल गी समझो। हत्थ खड़े करो, कौन कौन चाहता है? जय डुग्गर, जय डुग्गर। तुसें मेरी भैनां, जय डुग्गर, जय डुग्गर, जय डुग्गर। करा के रहेंगे, करा के रहेंगे, होके रहेगी। जय डुग्गर, जय डुग्गर, जय डुग्गर, जय डुग्गर, जय डुग्गर। भारत माता की! जम्मू मांगे, जम्मू मांगे। कोई नहीं गला दा कि जेह्ड़ा बंदा कातिल ऐ, जेह्ड़े अंदर न, अगर ओह् कातिल न, तो उ'नेंगी फांसी लग्गन, असें कोई मतलब नहीं है। अगर ओह् नहीं है न, तो तुसी क्यों ऐसा कर रहे हो? अगर ओह् है न, तो तां बी सीबीआई दस्सै। नहीं है न, तो कौन आदमी है? असें भी ख्वाहिश है उस आदमी गी दिक्खने दी। जम्मू चांहदा है कि ओह् कातिल लब्भना चाहिदा। जम्मू पार्टी जि'नेंगी सारे जम्मू गी गलाया कि तुसी लोग प्रो रेपिस्ट हो, प्रो क्रिमिनल हो, पीपल वांट। असेंगी असली कातल चाहिदा उस बच्ची दा, उस नन्ही मुन्नी बच्ची दा, जेह्ड़ी साढ़ी देवी ऐ। सीबीआई इंक्वायरी। रहेगी। CBI inquiry. पक्का रहेगी। CBI inquiry. Chaudhary लाल सिंह जिंदाबाद। चौधरी लाल सिंह। ਅਸੀਂ ਕਿਹਾ, ਅਸੀਂ ਕਿਹਾ, ਅਸੀਂ ਕਿਹਾ, ਅਸੀਂ ਕਿਹਾ, ਅਸੀਂ ਕਿਹਾ, ਅਸੀਂ ਕਿਹਾ। और जिसलै असी डोगरे होंदे आं, इ'यां होई जंदे असी। जिदी नासै पर बौह् ना, ते नेईं बनी लत्त। एह् पता नहीं, त्रीड़ी बराबर त्रीड़ी। जय डुग्गर। जय डुग्गर, जय डोगरा, जय डुग्गर, जय डोगरा। इत्थै रहेगा जेह्ड़ा हिंदुस्तान जिंदाबाद तिरंगे दी रक्षा करेगा, जेह्ड़ा इत्थै रहेगा, जेह्ड़ा जय डुग्गर और जय डोगरा करेगा, जेह्ड़ा देश दे, मुल्क दे खिलाफ नारे लगाएगा, पाकिस्तान जिंदाबाद करेगा, रौह्न देना? चौधरी साहब आगे बढ़ो। जय डुग्गर! जय डुग्गर! जय डुग्गर! जय डुग्गर! जय डुग्गर! जय डुग्गर, जय डुग्गर, जय डोगरा, जय डुग्गर, जय डोगरा, जय डुग्गर, जय डोगरा। होके रहेगी। करा के रहेंगे, करा के रहेंगे। जय डुग्गर! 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 जय डोगरा, जय डुग्गर, जय डोगरा। होके रहेगी। जय डुग्गर! जय डुग्गर! जय डुग्गर! और तुसी मंगो ते सीबीआई स्हेई, असी मंगिए ते सीबीआई गलत। असी आखिए कि क्राइम ब्रांच कोला अग्गें सीबीआई जाए, नहीं, तुसी आखो ते क्राइम ब्रांच ठीक है। मतलब क्या बात है, क्या स्टाइल है इंदा कि एक क्राइम ब्रांच जबरदस्ती कश्मीर दी लाई है लाई। जय डुग्गर! जय डुग्गर! चौधरी लाल सिंह जी। जय डुग्गर! जय डुग्गर! हम क्या चाहते जय डुग्गर, जय डोगरा। डोगरा जम्मू की असली ताकत हैं, जिनकी भुजाओं पर जम्मू कश्मीर में राष्ट्र का स्वाभिमान टिका हुआ है। हमारा मकसद सिर्फ रसाना मामले में सीबीआई इंक्वायरी करवाना ही नहीं है, बल्कि हमारा उद्देश्य हमेशा से यही रहा है कि हर डोगरा सदस्य का हाथ कुशल बने और हर हाथ को रोजगार मिले, सम्मान मिले, ताकत मिले और बराबरी का दर्जा मिले। इसीलिए डोगरा लोगों को स्वावलंबी बनाने की दिशा में चौधरी लाल सिंह जी पिछले 100 दिनों में उनको एकजुट करने का काम कर रहे हैं। इन्होंने इन 100 दिनों में 575 छोटी बड़ी जनसभाएं की और 10 लाख से भी ज़्यादा डोगरा लोगों से संपर्क साधा। मुझे गर्व है अपने डोगरा इतिहास पर, मुझे गर्व है अपने डोगरा होने पर। स्वार्थी नहीं, सारथी बनकर हम बेहतर समाज हित कर सकते हैं, मिलजुल कर चल सकते हैं। जय डुग्गर, जय डोगरा, जय हिंद।